Om Sai Ram, Om Sai Ram, Om Sai Ram. Class now. Sit up pairing. Today I am fine. Today I am fine. अॼु मां ठीकु आहियां. अॼु मां ठीकु आहियां. Sit up. Do you want something? Do you want something? तव्हांखे कुझु खपे? तव्हांखे कुझु खपे? Sitting. The train leaves in 10 minutes. The train leaves in 10 minutes. गाॾी 10 मिंटे में छुटंदी. गाॾी 10 मिंटे में छुटंदी. Sit चौथी. His voice is very sweet. His voice is very sweet. हिन जो आवाज़ु ॾाढो मिठो आहे. हिन जो आवाज़ु ॾाढो मिठो आहे. Sit पंजी. I like story books. I like story books. मूंखे कहाणियुनि जा किताब वणंदा आहिनि. मूंखे कहाणियुनि जा किताब वणंदा आहिनि. ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम. जय झूलेलाल. भॻवानु सभिनी जो भलो करे. ओम साई राम.